जेठानी कैसन तहा सास ससुर कैसन बाबू। तो तनु जी कहतनी कि का कहिए सखी, हम तो सुनले रहनी है कि स्वर्ग बा, मगर जौना परिवार में हमार शादी भइल बा उस स्वर्ग बा। हम धरती पर ही स्वर्ग देख लेनी और स्वर्ग में गइल बानी। कौनी भाव में कहतनी कि हमार घर के लोग ससुरा के लोग कैसे कैसे बा, कौना भाव में यहाँ के कहतनी दो लाइन में हम सुनाए। कि स्वर्ग से सुंदर घरवा हमरो, कि स्वर्ग से सुंदर घरवा हमरो, जै में बस मोर परान हो। कि सैया सिपहिया सखी देवरू किसान हो। कि सैया सिपहिया सखी देवरू किसान हो। कि स्वर्ग से सुंदर घरवा हमरो, कि स्वर्ग से सुंदर घरवा हमरो, जै में बस मोर परान हो। कि सैया सिपहिया सखी देवरू किसान हो। कि सैया सिपहिया सखी देवरू किसान हो। यहाँ कहते नहीं कि हमारे पति परमेश्वर जी सिपाही हैं, देश के रक्षा करेनी, और देवर जी किसान हैं। सवेरे एकदम पगड़ी बांधे ली और कान्हे पर कुदारी ले ली और चल देनी खेती करे। आगे आगे यहाँ के कहता नहीं कि सैया के माथे टोपी शोभी देवरू के माथे पगड़ी हो। कि सैया के माथे टोपी शोभे देवरू के माथे पगड़ी हो। देखी के जियरा जुड़ाला हमरो, भरी जाला मन सगरी हो। कि घरवा में हमके हो हमके, कि घरवा में हमके मिले बहुते सम्मान हो। कि सैया सिपहिया सखी देवरू किसान हो। कि सैया सिपहिया सखी देवरू किसान हो। आगे यहाँ के कहता है अंतिम लाइन में कि हमार सास, हमार ससुर, हमार ननद, हमार जेठ, हमार जेठानी कैसन हो। अगला लाइन में यहाँ कहता नहीं कि बाबू के जैसन ससुर हमरो, माई के जैसन सास हो। बाबू हमने के देहात में बाबूजी के बाबू को हरिदा करलो पहले, तो यहाँ के संस्कारित परिवार में गइल बनी, और जहाँ से गइल बनी वो संस्कारित परिवार बता यहाँ के कहतनी संस्कार फुट कि बाबू के जैसन सास हमरो, माई के बाबू के जैसन ससुर हमरो, माई के जैसन सास हो। कहतनी कि बड़ी सम्मान आ जौन बड़ी प्यार बड़ी आशीर्वाद जौन बा हमरा के वो परिवार में मिलेला। कि हमार सास भी हमरा के बहुत मानेनी, हमरा के ससुर भी बहुत। कि माई के जैसन सास हमरो, बाबू के जैसन ससुर हो। दीदी के जैसन जेठानी हमरो, भैया के जैसन भसुर हो। कि छोटकी ननदिया ननदिया, कि छोटकी ननदिया हुए हमरो तो जान हो। कि सैया सिपहिया सखी देवरू किसान हो। कि सैया सिपहिया सखी देवरू किसान हो। कि स्वर्ग से सुंदर घरवा हमरो, जै में बस मोर परान हो। कि सैया सिपहिया सखी देवरू किसान हो। कि सैया सिपहिया सखी देवरू किसान हो।
वाह। लेकिन आज भैया कितना साफ सुथरा गीत गाई ना आके, लेकिन आज लोग देवगे देवर के नाच देले देखते बनी देवर वाला नहीं भाई नहीं टेक मिनट ही। अरे दया कैसा लगा? अब चला जा पंखाओं को चला तो पहले ही बोल चुके हैं सर कि एकदम लाजवाब। बहुत सुना